घणो होए, समाज में बहुत होए, बुजुर्गों में बहुत होए। यो बेचारा जितरी पहला तकलीफ देखी है, यो जमारा में मार्ग री, मच्छरों री, पानी री, सड़क री, स्कूल री, पण भगवान समय बहुत बलवान वे है और प्रत्येक रो टाइम आवे। मैं टाइम है पहला जतरो कोशिश करवा रो तो उतरो करियो, लेकिन आ 5 साल में थोरी बनावणी सरकार है। भादराउण गांव वास्ते अपनी पार्टी री तरफ थी, थोरा एमएलए री तरफ थी, अपना सब कार्यकर्ताओं री तरफ थी कोई प्रकार री मनाही नहीं। थे जो मांगे हो मैं देवा ने तैयार हूँ। आ मंदिर गांव वाला हिम्मत करन महादेव जी ने बनायो, बहुत बढ़िया बात है। हूँ आप शिव भगत हूँ और शिव भगतों ने कदी दुखी भगवान करता नहीं है। अगर सत रे मार्ग माथे हालो तो मनख मारे ना आव्यो रहा तो जेल जायो परा। ठीक है, या हारू मने आ मोटियारा तगजी बा, तगजी बा तो क्यों नहीं तो सभा बोल रहो, पण थों सभा क्यों तो थोरी जो मांग, मने कहूँ आचार संहिता लागोड़ी बारे में ओपन घोषणा नहीं करता, पण थोरी जो मंशा है ना, वो मैं पूरी करूँ, कंप्लीट। कोई बारे में किंतु परंतु वे नहीं, कोई फर्क आवे नहीं। स्कूल आपणे पांचवी है कि आठवीं है? पांचवी है साहब, पांचवी। पांचवी है, बीसी ऑफिस स्कूल दीदोड़ी है ना? हाँ। आठवीं वास्ते ऑलरेडी मैं सरकार ने लख्यो परो ना, 2 महीनों रे बाद थोरा ऑर्डर आवे रो आठवीं। ओके साहब, धन्यवाद। धन्यवाद साहब। ओके, ओके। धन्यवाद। पछे लारे एक भाई मार्ग री बात करी है, वो 2 महीना पड़े इलेक्शन के बाद बंदिया करावड़ी तो मैं कर्यो परी। हाँ। पीवा रा पानी री व्यवस्था हारू, आ जेजेएम री जो हमारी स्कीम हाले, हाँ। उगारे तहत थोरे 24 घंटा गांव रे में पीवा रो पानी मिले, एवी व्यवस्था मैं करवा रो प्रयास करो। Okay, okay. और आ मोदी जी री योजना है, और मोदी जी री योजना ने लगातार कायम राखवा वास्ते अपने पासा मोदी जी ने लावणा। वो तो मिला यार। सही बात है। बिल्कुल सही है। तो मोदी जी करे आवे, वहाँ पे बाद है, मोदी जी वणे मोदी जी नाम की वोट दिया फूल ने जरे अपने मोदी जी आवे। आ लुम्बाराम जी रो वोट मोदी जी लागे, अपना वोट लुम्बाराम जी लागे, लुम्बाराम जी जाए मोदी जी दे परो। ज्यों थाए वोट मने दीदा, मैं जाए सरकार री मुख्यमंत्री जी लियो हमारो वोट। बराबर है। बात पूरी थी। बिल्कुल। थे राज रा भागीदार हो, केवा वाला तो ठालड़ियां 50 बात करी है। हाँ, सही है। वो गंड को कोई मतलब नहीं है, वो बकिया करे। पण अपने सतिया मनख हो और सत रे मार्ग माथे हालरो वे अतरो भलो करो। ये बात ने ध्यान में राखी अन खूब बढ़ाओ। एम नहीं के मोटी आ तो मारे पर्सनल है, तो होका तो की कर कौन? थे 10 बढ़ाओ तो आठ काम में तो भाई, बिल्कुल। आठ बढ़ावे पांच तो भाई, पांच बढ़ावे बे तो भाई, बे बढ़ावे तो एक तो भाई, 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 फिर भाई। हाँ, थोरे पड़ोस रे मोय आरवी थी हजोन पर जावा हारू 23 मार्ग हता पहला, मैं सड़क बनाया पहला हजोन पर 23 मार्ग हता। और हता होय पगडंडी। बराला रो कोटा रो जाता तो मोय रहतो न पग आवतो खाली बाहर। वो परिस्थिति हती, मनकों ठाए तो हजोन पर नोम कोई गांव में है। थोरा धर्म थी, थोरो एमएलए बनिया रे बाद 2003 में वहाँ पे पहली वाला एमएलए बनिया। हजोन पर सड़क करी, हजोन पर लाइट दीदी, हजोन पर स्कूल करी, रेवेन्यू विलेज थो, रेवेन्यू में शहर कम पड़तो तो। जो मथे नो शहर पूरो करे, 12 महीना वाट जोए। रगा भगा करे नहीं और रेवेन्यू विलेज करे। तो या प्रकार रो काम अबे पूरी तहसील में करे तो अनुवारो आ परिणाम है। कदी जिंदगी में ना कूड़ बोलियो, ना कूड़ी घोषणा करी, नी धके कदी करो। मारो थाए तो थाने हुंकारो दे, नी थाए तो ना दे। अगर मैं ना दे, तो मनकों में नाराजगी भरी वे। नहीं तो थे कहो के मोरे हवाई अड्डो बनावणो, अने हाँ के हाँ बणा देंगे, तो थे राजी घणा अपने। तो बा हवाई अड्डो कितना बनावे? 10,000 करोड़ रुपया तो कम पड़े। कीकर बनावे हवाई अड्डो? तो आ खोटी घोषणा न थाए और न करवा री। आज जो काम थां बढ़ाया है, बिल्कुल वाजिब काम है और एक काम थोरो वेणो चाहिए, थोरो अधिकार है। उआ में कोई किंतु परंतु कोई एहसान नहीं करता, थोरो माथे थोरो काम करो, थोरो आपरो अधिकार है और थोरे अधिकार री व्यवस्था है, उआ में मारो धर्म है, उआ रो पालन करवा री। कोई एक बीजा माथे कोई एहसान नहीं है। थोरो काम तो थोए कर्यो, हवे मारो काम है वो मोरे करवा रो। बिल्कुल साहब। एक नहीं 50 बढ़ावजो। और तगजी बा बीमार है, भगवान करे यारी खूब हजारों वरी उम्र वे। और लूम्बाराम जी रे मोटियार है कोनाराम। हाँ भाई, लूम्बाराम जी की तरफ थी राम राम करे थाने। और आपणे तो ज्यादा हूँ ज्यादा गर्मी रो टाइम है, ठाडो पोर हवाड़ो, फट आपरे घर थी गया, स्कूल में जान बूट देन पछे आपणे काम करो। विवाह वाजन मने मोखा नंगता घणा है, कोई आपणे हाचवणा पड़े, पण थोड़का वेगा उठे काळजी राखे स्कूल तक जाए, आपणो बूट देन पछे आपणे जल्दी जाणो वे उठे जाओ। बहुत बहुत धन्यवाद। ले हमें साहब। अच्छा, लाओ रे भाई। मोहन जी, थोड़ा बोलो।